सावधान हो जावा रोस्टार मान और किसुमन स्वाली मान के मैं बोले खोजना, जेहेतु छोटो छोटो कपड़ा पहन के जे ऐठे फैठे होई के वीडियो बनाए ना, उ स्वाली मान के मैं बोले खोजना। और किसुमन हमार रोस्टार मान भी आहन, ओमन की मैं बोले खोजना, अच्छा बात बोला, अच्छा शिक्षा देवा, এটাই তো উনি খাতির ভাল হই। যাকে তাকে রোস্ট করে কের কোনো লাভ নি হই, যেহেতু এখান যদি উল্টা পুল্টা আনাপ সানাপ বাত যদি বইলা হলে তো উনিকে ডাইরেক্ট পানিশমেন্ট দেওয়াই যায়। যেহেতু हमनी के संगठन के लीडर मान बहुत डांगर डिसीजन लेक जाहेन और उमन के जे अगर যদি এই चीज मान के যদি अनदेखा करबा चाहे अनसुना करबा और पीछे कोनो वार्निंग नहीं पाबा, যেহেতু उटा में बोलाल जाहे और उटा में सिद्धांत लियाल जाहे जे हुआ कोनो माने रेहाई নাই হই और हुआ कोनो वार्निंग नहीं होई, कोनो माने हुआ चांस दिया नहीं जाते नहीं जाए कि लाई कि आगे से हमने बहुत दिन से हमने देखते आवा थी। इसने हमने कंट्रोवर्सी वीडियो मान देखे में पाती बहुते डांगर একটা মানে समाज में जोनटा हमने सोशल मीडिया से बेसी माने বিতর্ক माने सृष्टि हो जाए और एक झन के बुझाले से और एक झन माने हो जाते और एक झन के देखले से और एक झन একটা उकम बात वीडियो मान बोले शुरू कर देखें। माने যেহেতু हमने देखिला रोस्टार मान के विशेष करके मैं बात बोले खोजना, যেহেতু उमान প্রথমতে মানে ইসান बात बात बोले बोल के गेलान जे माने एकान छोटो छोटो छवावान भी माने बोले कि स्टार्ट कर then video बनाए स्टार्ट कर, जोनटा ভাল बेया के पार्थक्य कोनो बुझ नहीं पाए ना। সেলাই মই আজকের এই ভিডিও में মই এটাই बात बोलबो कि যেহেতু हमार संगठन के लीडर मान बहुते कष्ट कराते हैं अपन समाज के बचा के लगिन और किसुमान आदमी मान वीडियो क्रिएटर मान आहेन कि समाज के जोनटा उमान একটা লাগেন মানে পচা আলু বললে হলাই, যেহেতু ओमान धर्म के लेके किसुमान आदमी मान माने वितर्क सृष्टि कराते और हमार संगठन के लीडर मान उतना भूखे प्यासे हिया हुआ कोई चाइल के माने दिल्ली तक उमान जाए कोन उतना कष्ट कराते ऑल आदिवासी जाइत के लागिन और हमार जोनटा किसुमान वीडियो क्रिएटर मान उमान माने ई मेहनत के तमे माने पानी फिराते उसन हो जाते। तो सेलाई এইবার निकल के आहे एरकम डिसीजन लेके आहे हमार संगठन के लीडर मान, যেহেতু ওরকম যদি ভিডিও মান যদি বানাবেন আর উল্টা পুল্টা আনাপ সানাপ बात मान বকবেন सोशल मीडिया में, उमान के ভাল से पानिशमेंट दिया जाए, डायरेक्ट सीधा কথা এটা। और मैं हमार संगठन के लीडर मान के दिल से सैल्यूट है, যেহেতু हमार माने सोनितपुर डिस्ट्रिक्ट में गोटे डिस्ट्रिक्ट में हर एक गांव बस्ती में संगठन के लीडर मान आहेन। तो अगर कारो एरिया में ऐसा वीडियो मान যদি देखा हले उमान के डायरेक्ट पानिशमेंट देख लगिन कोशिश करबा। अगर उमान के वार्निंग वार्निंग देख कोनो देख के कोनो फायदा नहीं किया। और किसुमान हमनी रोस्टार मान के मैं बोले खोजना विशेष करके, যেহেতু उल्टा पुल्टा বই के वीडियो बनाए नहीं लगी और ईसान वीडियो যদি তুমি বানাতা হলে তুমি के মানে এটা ভুক্ত ভুগবা আর ভুগতে মানে এটা পানিশমেন্ট দেওয়াই যায়। আরও हमनी के जोनटा संगठन के दिगे से और हमनी के आशा जोनटा मेहनत कराते उ मेहनत के तुहनी ई माने पानी फेराते नसन हो जाते। सेले मैं डायरेक्ट सीधा सीधा बात बोले खोजना, उल्टा उल्टा पुल्टा वीडियो नहीं बनाबा और उस माने छुड़ी मान के ड्रेस मान थोड़ा अच्छा ड्रेस लेके थोड़ा वीडियो मान बनाबा। যেহেতু हमने देखे में पाती सोशल मीडिया गिला में किरकम किरकम माने हमार आदिवासी 73% माने हमार आदिवासी आदमी मान के तो प्राय देखबा हले ऐसा देखे पाबा माने। तो सेले रौरी मान के मैं बात बोले खोजना, थोड़ा सुधर जावा। मैं सब मान के मैं बोले नहीं खोजना कि जे मान चालक नहीं जानाते और सोशल मीडिया में माने उल्टा पुल्टा बात मान बोलाते उमान के मैं बोला तो ई चीज़टा और अलग उमान के बुझाई के लगिन, चाहे उमान ई बात के लेके यदि उमान बेया पाथेन और हले तो डायरेक्ट कमेंट में जानाबा। যেহেতু এটা ऐसा छोटो मोटो बात नहीं लगे, उतना हमार संगठन के लीडर में उतना कष्ट करातेन और ओहे कष्ट में तुहनी যদি ऐसा उल्टा पुल्टा वीडियो मान बनाए कौन निजर धर्म के लेके चाहे उल्टा पुल्टा वीडियो गिला बनाए कौन যদি देबा হলে তো মানে हमनी के किसुमान बेलेग जाति मान देख के हमनी के हंसबेन, हमनी के এটা कमजोरी ओमान देख पाबेन। तो से লাই तुहनी के मैं बोल देवा तो और हमार जोनटा संगठन के लीडर मान अच्छा একটা डिसीजन ले हेन, ओमान के दिल से सैल्यूट है। तो ई वीडियो के जुड़े से तुहनी शायद बुझला बोल के मैं आशा करबो। तो सब मान के जय जोहार, जय आदिवासी।